भगवान सन में वो बजरा सजरा काम करही गा? वो तो देह ते उही देह का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़ाई छिड़ गे, इंद्र अउ कृष्ण में लड़ाई चलत हे, बान छूटे नहीं, एती बज्र टकरात हे, एती चक्र सुदर्शन टकरात हे, चारों धार आगी आगी बरे लग गे, सब देवता सकला गे, बस ये दुनिया नहीं बाँचे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई गे, ये दुनिया नहीं बाँचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार नारद पहुंचत हे, श्रीमन नारायण नारायण नारायण। साधु मन ला कोई प्रकार के दुख नहीं रहय, वो दुख में दुखी नहीं होय, न सुख में सुखी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता ल चिंता परे, ब्रह्मा चिंता में फंस गे, बस ये त आगी फेंकत हे ददा, ये दुनिया नहीं बाँचे, लेसा भुंजा जे। अब कैसे करा? वो तो भगवान से लड़ाई चलत हे इंद्र के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता एक धार, एक धार वो भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो कतका घनघोर लड़ाई चलत होही तेल देख ले। कइसे? आगी फूके लगे नारद जी, हाँ, नारायण, नारायण कहात। ओतकी जुवार ब्रह्मा कथे देव, अइ नी, अउ संत मन रहय ते मन ल कथे, एक काम करो, ई नारद ह बना सकथे जा, उही ल कहू किहिस। त देवता मन लड़ाई करत हे, भगवान सन लड़ाई चलत हे। अब ये नारद ह का करही, तमोरा धर, अरे तमोराच वाला मन तो सब करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाओ ओकरे करा, अइसे कि कोई तो उपाय बनही, ये झगरा समाप्त कर दिही वो। तब तो नारद करिन, हाँ, प्रणाम देव ऋषि कथे, खुश रहो। कइसे आत हो जी? संत मन कथे, ये लड़ाई शांत कर दे महाराज, ये दुनिया नहीं बाँचे। हाँ, अइसे कही त देखो ना, मजा आथे, वहाँ फटाका फूटत हे। लड़ाई चलत रहय चक्र सुदर्शन वज्र में, तेमे नारद ह ओमन ल भटकाय, देखो लड़ाई देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोक्ष सेती आदमी कतक लड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान वचन में बंधे हे, अउ इंद्र ह मोह में फंसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करके ए झगड़ा ल शांत कर दे महाराज, दुनिया भुंजा जही, लेसा जही, कइसे करबो? हाँ। सवेरा शर्मा, सार्वी शर्मा राजगीर। का नाम? सवेरा शर्मा, सार्वी शर्मा राजगीर। हाँ, सवेरा शर्मा अउ सार्वी शर्मा राजिम के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़ाई चले लग गे भगवान अउ इंद्र मन में, नारद उही कर पहुंचे लग गे। ये इंद्र कथे, काय? काबर लड़त हो? वाह, फूल ला हमन दे देबो, पारिजात के फूल ला। नारद कथे, त ए तोला मारही, अउ अमरत्व नी रही त कइसे फूल ला कइसे करबे ते? तिहीच नी रबे त। अइसे किहिस गा, त एकर सन मैं नी सकों। अरे नी सका, दुनिया ल बनाने वाला सन सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसे एक काम कर, लड़ाई समाप्त कर दे अउ डंडा सरन पर जा, नी त हवा बाँचे, न पानी बाँचे, न बरुन बाँचे। तुमन कहा तो हमन चलात हन कहिके, सब्बो ओकरे नियंत्रण में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे देवता हो, दानव हो, मानव हो, हर जीव के बागडोर ह काकर हाथ में हे? ऊ परमात्मा के हाथ में। तेकरे सन ते विरोध करबे त बाँचबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद सब ल बता दिस गा, ईश्वर अंश जीव अविनाशी। ईश्वर अंश जीव अविनाशी। चेतन अमला सहज सुख राशि। चेतन अमला सहज सुख राशि। ईश्वर अंश जीव अविनाशी। ईश्वर अंश जीव अविनाशी। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नारद जी कहे लगे, "रे, उही तो परमात्मा हे, अउ ओकर से बैर करबे त ते बाँचबे?" कई राक्षस मन आक्रमण कर देथे इंद्रलोक ले, अइ नी, तुमन ला निष्कासित कर देथे मार पीट के, तब बचाथे कोन? उही परमात्मा बचाथे। अब तोला समझ नहीं हे। इंद्र कथे, "का करों महाराज, मोक्ष सेती मोर मन में अहंकार हो गे, त तब तो अस्त्र शस्त्र मढ़ा दीन अउ डंडा सरन गिर गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र कथे, महाराज, फूल ल कथस, ये जम्मो पेड़ ल लेग जा किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुख सुद्धा लेग जा, फूल ल लेग के का करबे, तेकर ले रुखे ल लेग जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। पारिजात के फूल वृक्ष ला भगवान, हाँ, इंद्र सौंप दिस भगवान कन्हैया ल गा, रथ में माढ़े हे, अउ पारिजात के फूल ल लेके आथे, खुश होगे सत्यभामा, पारिजात स्थापना हे, है नी? अब पूजा करवाए बर नारद आगे, अनुष्ठान करे, पुण्यक व्रत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पति के उपासना हे, जइसे तुमन तीजा उपास रथो नी, कइसे? अब तीजा उपास हे तब दिन भर, रात भर, 24 घंटा पानी नी पिए के, नी पियो नी? कहाँ पाबे आजकल, चिमनी बुझा कतरा खात हे, खतरा हे नी, तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? नारी बर एके ठन धरम हे ददा, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े करो, ददा मन के एक हाथ। आजकल कहाँ पाबे, कबे तभो नी लगड़े, ले निया लगड़ दे, तोरेच गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर के। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दम ओरदार थे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली म निकल जाही। मुड़ाय ल गे हे, देखत रबोन कही। त का नाम भैया? हाँ, हिरेश यादव कोमा से। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। माता मन के, हाँ, धर्म हे पति ल पहिली भोजन दो। त कहाँ पाबे, पहिली त अपने दम ओरदार थे। एको कनी देरी होगे त खाए पिए के बाद गली म निकल जाथे, मुड़ाय ल गे हे, देखत रबो। अउ उसने चिल्लाबे त एको झन अउ परोसी निकल जाथे, "कोन ल कथस दीदी?" कथे, "उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत नी आहे," कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई संकरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जान उतरे घर बोझबे, खाए पिए के बेरा ल नी जाना, अरे हेर ना वो।" कइसे करबे, संगा साथी म खाना, है नी, बइठना पड़थे। अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाय ल नी देस हे, कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस?" आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते हे। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी, उमे ते हेर अउ खा। पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हुआ। आई कुड़ेरा वाला त किही दई, त मंदवा के ल थोरे के हंव बबा, बने पति, देवता पति के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यभामा प्रसन्न होगे, पारिजात के फूल स्थापना हे, है नी? अउ नारद जी पूजा करे ला आहे, दोनों झन बइठ गे गा, गठबंधन जोड़ दिस, कथा शुरू होगे। त गा, गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पित। एती ल देखना, वो कथा चलत हे, अंते ल देखथस, है नी?